2 अप्रैल यानी कि ऐतवार गी महाजन फंक्शन जेह्ड़ा जम्मू च कीता जा करदा ऐ और ओह्दे लेई के अज्ज जम्मू च महाजन सभा ने इक प्रैस वार्ता गी संबोधित कीता, जेह्दे कि महाजना दी बरादरी जेह्ड़ी ऐ उं'दे इशूज बी इन्हां ने हाईलाइट कीते न और कन्नै कन्नै गै इस प्रोग्राम दी केह् कुछ हाईलाइट रैह्ने आह्ली ऐ ओह्दे बारे च बी जानकारी जेह्ड़ी ऐ इन्हां ने सांझा कीती ऐ। महाजन सभा दे प्रधान साढ़े कन्नै मौजूद न रमेश चंद्र जी। मता मता स्वागत ऐ सर तुं'दा न्यूज़ 18 च। बहुत बहुत शुक्रिया। मैं अज्ज 2080 जेह्ड़ा सम्मत शुरू होआ दा ऐ और नवरात्रे शुरू होआ, ओह्दी बी मबारकबाद समाज गी अपनी तरफा और अपने बरादरी दी तरफा देना चाह्न्नां। एह् जेह्ड़ा महाजन फंक्शन होन लगा ऐ, केह् कुछ मोटिव ऐ एह्दे पिच्छे, किन्ने लोक कट्ठे होए करदे न और केह् कुछ एह्दे पिच्छे मकसद ऐ थुआढ़ा? दिक्खो, अस रिप्रजेंटेटिव जेह्ड़े हैन, ओह् सारे तरफा बुला दे आं। लगभग 40 जगह तों सानूं जेह्ड़ी ऐ कंसेंट आई चुकी दी ऐ। ओह् जम्मू तो लेइयै रजौरी पुंछ धोड़ी, जम्मू दा लेइयै किश्तवाड़, जम्मू दा लेइयै गै बिलावर बसोहली, इत्थूं धोड़ी लोक जेह्ड़े न साढ़े इस सम्मेलन च शामल होआ दे। अस अपनियां जेह्ड़ियां न प्राब्लमां जेह्ड़ियां न उ'नेंगी विचार करगे और उसदा हल कड्ढने दी कोशिश करगे। इस सम्मेलन दे विच साढ़े आल इंडिया प्रेसिडेंट शिरोमणि सभा दे जेह्ड़े अध्यक्ष न लाला जंगी लाल जी, ओह् बी इत्थै आने आह्ले न। ओह् साढ़े चीफ गेस्ट न इस फंक्शन दे। ओह् साढ़ा रैहनुमाई करङन, सानूं मार्गदर्शन करङन। अस सारे रली मिलियै जेह्ड़ा ऐ उसदा हल कड्ढगे। सानूं लगदा ऐ पर साढ़े समाज गी जानी बुज्झियै जेह्ड़ा इग्नोर करा दे। हून जि'यां तुसें दिक्खेआ, थोह्ड़े दिन पैह्लें, 3 दिन पैह्लें गै सरकार ने इक नोटिफिकेशन कड्ढी, पर ओह् जम्मू दे बिच 150 करोड़ रपेआ जेह्ड़ा ऐ कुछ जगह गी रेनोवेट करने आस्तै लगाङन, उ'नेंगी जगमग करने आस्तै लगाङन। 150 करोड़ रपेआ लगाना और 15 जगह, जेह्दे च साढ़ा इक्को स्थान बने दा ऐ, ओह् ऐ लाला हंसराज जी दा असें स्टैचू अपनी तरफा लगाए दा, उं'दा इक पार्क डेवलप कीते दा, ओह्दा खर्चा अस बियर करा दे आं। लेकिन सरकार उसी बी जेह्ड़ा ऐ अपनी तरफा कुछ योगदान नहीं देना चांह्दी। इस गल्ल दा सानूं बड़ा अफसोस ऐ। साढ़े जितने बी सरकार ने पिच्छे आखेआ, लगभग 100 लोकें गी ओह् जेह्ड़े जि'नें समाज दा कम्म कीता, उ'नें लोकें दा नांऽ दे उप्पर कोई स्कूल, कायदा, कोई जगह ओह् बनाङन, कोई स्टैचू बनाङन। लेकिन अनफार्चुनेट ऐ, ओह् सरकार ने इक बी जगह जेह्ड़ा ऐ म्हाजनें दे जेह्ड़े रैहनुमा रेह् दे न, उं'दे च लाला हंसराज जी, जस्टिस मेहर चंद जी, जेह्ड़े चीफ जस्टिस ऑफ इंडिया बने, प्रोफेसर चमन लाल गुप्ता जी, लाला शिवचरण जी, ऐसे सरीखे लोकें गी बी सरकार ने जानी बुज्झियै इग्नोर कीता। में समझना एह् इक बड़ा गै दुर्भाग्यपूर्ण जेह्ड़ा ऐ सोच जेह्ड़ी ऐ सरकार दे अंदर बैठे दे लोकें दी और पॉलिटिकल पार्टियां जेह्ड़े उ'नें चला दियां न, उं'दी सारें दी दुर्भाग्यपूर्ण सोच ऐ। उं'दी बड़ी छोटी सोच कन्नै उ'नें लोकें एह् चीजां कीतियां। में समझना एह् चीजें गी जगाना चाहिदा ऐ और उ'नेंगी जेह्ड़ा उं'दा आनर जेह्ड़ा मिलना चाहिदा ऐ, जेह्ड़े उ'नें अपनियां कुर्बानियां कीतियां। अज्ज अस समझने आं इक विधान, इक प्रधान, इक निशान दी जेह्ड़ी ऐ अगुवाई जेह्ड़े उप्पर देश जेह्ड़े बिच भारती जनता पार्टी जेह्ड़ी ऐ हुकूमत करा दी ऐ, लेकिन उसदे बिच जि'नें लोकें भुक्ख हड़ताल कीती उ'नें ते इग्नोर करी ओड़ेआ। एमरजेंसी दा नांऽ लैंदे न, एमरजेंसी गी जि'नें लोकें जिंदा रक्खेआ एमरजेंसी दी डेमोक्रेसी दे बिच, जेह्ड़े मूवमेंट गी चलांदे रेह् उ'नेंगी सरकार ने इग्नोर करी ओड़ेआ। बीडीसी बनी, बीडीसी जि'नें लोकें बनाई, जिं'दे बलबूते दे उप्पर डोडे दे बिच लोक बैठे रेह् अपने अपने स्थान दे उप्पर, उ'नें लोकें गी सरकार ने इग्नोर करी ओड़ेआ। एह्दे अलावा बी कश्मीर दे अंदर जागरूकता खड़ी करनी ऐ, ओह् लोक जेह्ड़े न उ'नें इग्नोर कीता। में समझना एह् सरकार दे अंदर बैठे दे लोक और उ'नें चलाने आह्ले लोक ओह् गलत सोच कन्नै बैठे दे। उ'नें अपना दिल बड्डा रक्खना चाहिदा, क्योंकि हुकूमत दे बिच बैठे दे लोकें दा दिल जेह्ड़ा ऐ बहुत बड्डा होना चाहिदा। उ'नें लोकें गी बड्डे दिल कन्नै, बड्डी सोच कन्नै सारे कम्म करने चाहिदे न और उ'नें लोकें गी बी आनर करना चाहिदा जो उ'नें लोकें अपनियां कुर्बानियां देइयै साढ़े लोकें गी अज्ज जम्मू कश्मीर दा हिंदुस्तान कन्नै मलाइयै रक्खेआ। अस लोक इक जान कन्नै चले रेह्। लाल चौक दे बिच झंडा चढ़ाने बिच जेह्ड़े लोक अग्गें आए, उ'नें लोकें गी बी इज्जत मान सम्मान जेह्ड़ा ऐ ओह् मिलना चाहिदा, एह्दे कोई दो राय नेईं। एह् छोटी छोटी सोचां न जिं'दे कन्नै सानूं लगदा ऐ भाई साढ़ी बरादरी जेह्ड़ी ऐ इग्नोर कीती जा दी ऐ। पिच्छे जेही तुसें दिक्खेआ जमीन दे झगड़े दे बिच बी इ'नें सानूं फसाई दित्ता। अस ओह्दे आस्तै जद्दोजहद कीता ते तुं'दे लोकें दी मेहरबानी कन्नै सानूं सैह्योग मिलेआ और सरकार दी जेह्ड़े कन्न जेह्ड़े खु'ल्ले, उं'दी अक्खां खु'ल्लियां, उ'नें लोकें उ'नें उस आर्डर गी बापस लेआ। में समझना अज्ज दे इस दौर दे बिच सरकार फिर जागै, फिर खु'ल्लै, फिर अपना दमाग जेह्ड़ा ऐ खु'ल्ला रक्खियै इ'नें चीजें गी जेह्ड़े अस लोक फील करा दे आं, ओह् चीज नेईं फीलिंग आनी चाहिदी। में समझना ऐसी फीलिंग आना बी गलत ऐ। समाज दा कोई बी अंग जेह्ड़ा ऐ, क्योंकि महाजन इक जेह्ड़ी ऐ बड़ी अलाइट क्लास आ। महाजन जेह्ड़ा ऐ लोकें कोला, सरकार कोला कोई दान पान नेईं लैंदी ऐ। अस लोक समाज गी दिन्ने आं, टैक्स दे रूप दे बिच दिन्ने आं, होर तरीके कन्नै दिन्ने आं। जो किश दिन्ने आं अस, ओह्दे कन्नै गै देश और समाज चलदा। साढ़े समाज दे बिच बहुत सारियां भैनां जेह्ड़ियां न, ओह् विडोज होई दियां न, लेकिन सरकार कोई मदद नहीं दिंदी, क्योंकि ओह् आखदे, "महाराज, बीपीएल होना चाहिदा।" बीपीएल महाजनें बिच बड़े घट्ट गै लोक होंदे न, लेकिन अस महाजन सभा उ'नें बी अपना सैह्योग दिंदी ऐ। अस क्वार्टरली जो ऐ, ओह् 1500 रपेआ हर लेडीज गी, जेह्ड़े विडोज होई दियां न, जेह्ड़े बच्चे नेईं अपनी पढ़ाई गी चलाई सकदे, उ'नें बी अस 1500 रपेआ म्हीने क्वार्टर दा जेह्ड़ा ऐ दिन्ने आं। साल च चार किश्तां दिन्ने आं अस। अस अपनी तरफा योगदान देइयै, ताकि ओह् लोक खड़े रौह्न, ओह् अपना इक सिस्टम जेह्ड़ा ऐ समाज च बनाई रक्खन। एह् चीजें आस्तै अस लोक करने आं। में समझना आं जित्थै अस लोक करा दे आं, सरकार दा जेह्ड़े बैठे दे अफसर न, उं'दा बी कुछ फर्ज बनदा ऐ। ओह् साढ़ी जेह्ड़ी ऐ बरादरी जेह्ड़ी ऐ, ओह्दियां जेह्ड़ी कमियां न, उ'नेंगी उ'नें गै ठीक करना, असें निं ठीक करना। अस इक योगदान देई सकने आं, अस हिस्सा बटाई सकने आं। योगदान जेह्ड़े ओह्दे च कमियां न, ओह् सरकार दे आर्डर दे तैह्त होनियां। ओह् लोक गी अपने आप गी सुधारदे होई साढ़े प्रति इक खु'ल्ला जेह्ड़ा ऐ दिल रक्खियै विचार करङन। ऐसी अस इस जेह्ड़ा सम्मेलन करा दे आं, ओह्दे च वातावरण बनागे और उं'दी जेह्ड़ी ऐ चक्षु जेह्ड़े न, अस खोलने दी कोशिश करगे। धन्यवाद साढ़े कन्नै गल्लबात करने। बहुत बहुत। साफ तौर पर 2 तरीके इक जेह्ड़ा महाजन फंक्शन ऐ, ओह् होने आह्ला ऐ और ओह्दे आस्तै कि त्यारियां जेह्ड़ियां शुरू कीती जा करदियां न और जो जो परेशानियां, जो जो समस्याएं महाजन बरादरी गी आवा करदियां, उन्ना गी उत्थै उजागर कीता जाएगा। नेटवर्क 18 दे लेई जम्मू तो मैं रजत बोरा। तुस दिक्खा दे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। इस बेल्लै पूरे भारत दे लोकें आस्तै इक इस बेल्लै जेह्ड़ी ऐ बड़ी बड्डी खुशखबरी ऐ कि हून उधमपुर श्रीनगर बारामूला रेल लिंक प्रोजेक्ट दे उप्पर जेह्ड़ा कम्मकाज जेह्ड़ा कीता जा दा, हून उसी जेह्ड़ा ऐ ओह् त्यारियें गी अंतिम रूप दित्ता जा दा, यानी कि जेह्ड़ा ट्रैक बिछाया गेदा हा, ट्रैक दे उप्पर जेह्ड़ा ऐ हून ट्रायल जेह्ड़ा ऐ ओह् हून होना शुरू होई चुके दा ऐ। यानी कि इक बलैरो गड्डी त्यार कीती गेदी ऐ, ओह्दे थल्ले जेह्ड़ी ऐ ओह् पूरा टायरिंग जेह्ड़ी ऐ, टायर फिट कीते गेदे न। हून ओह्दे उप्पर जेह्ड़ा ट्रैक ऐ, ट्रैक दे उप्पर जेह्ड़ी ऐ ओह् गड्डी रन कीती जा दी ऐ। अस इस बेल्लै बिल्कुल ठीक अस वर्ल्ड दे हाईएस्ट रेलवे ब्रिज दे बिल्कुल अस कंढे अस इस बेल्लै खड़ोते दे आं। एह् दुनिया दा सब तों उच्चा रेल पुल ऐ जेह्ड़ा हिमालय दी दुर्गम प्हाड़ियें दे बिच जेह्ड़ा ऐ ओह् बनाया गेदा ऐ। जंगल दे बिच मंगल कि'यां कीता जंदा, ओह् तुसेंगी इंडियन रेलवेज ने जेह्ड़ा ऐ ओह् करियै दस्सी ओड़ेआ। एह् ऐसा खूबसूरत नज़ारा जेह्ड़ा ऐ तुसेंगी जम्मू कश्मीर दे जिला रियासी दे बक्कल और कोड़ी एंड they दरम्यान बगने आह्ले दरेआ चनाब दे उप्पर जेह्ड़ा ऐ दिक्खने गी लब्भा दा। इस ब्रिज गी जेह्ड़ा ऐ ओह् नाम बी जेह्ड़ा चनाब ब्रिज गै दित्ता गेदा। एह् जेह्ड़ा बाहुबली दे नाम कन्नै बी जेह्ड़ा इसी इस बेल्लै जाना जा दा ऐ। हून एह्दे उप्पर फिलहाल जेह्ड़ा ऐ ओह् ट्रायल चला दा, हून एह्दे उप्पर जेह्ड़ा ऐ ओह् इंजन बी दौड़ाया जाई सकदा ऐ जल्द कोला जल्द, की के हून बड्डे लेवल दे जेह्ड़े ऑफिसर न भारतीय रेलवे दे, ओह् तमाम इत्थै पुज्जने आह्ले न। और एह्दे कन्नै कन्नै एह् बी सूचना जरूर मिला दी ऐ कि केंद्र थमां मंत्री बी जेह्ड़े न ओह् जरूर आई सकदे न, ओह् बी जेह्ड़ा ऐ ओह् इस पुल दा जेह्ड़ा निरीक्षण करी सकदे न। इस यूएसबीआरएल प्रोजेक्ट दे उप्पर जेह्ड़ी ऐ निगरानी जेह्ड़ी ऐ उं'दी बी लगातार बनी दी ऐ। एह् यूएसबीआरएल प्रोजेक्ट इस लेई खास ऐ की के एह् वर्ल्ड दा हाईएस्ट रेलवे ब्रिज होई गेआ और दूए नंबर भारत दा, इंडिया दा पैह्ला केबल स्टेड रेल ब्रिज जेह्ड़ा जम्मू कश्मीर दे जिला रियासी दे बिच एह् दो तोहफे जेह्ड़े न दित्ते गेदे न। एह् पूरा चर्चा च इस बेल्लै ब्रिज दिक्खेआ जा दा की के एह्दे पर विदेशें दी बी निगाहां जेह्ड़ियां न ओह् जरूर बनी दियां। सब तों बड्डा चैलेंज हा इंडियन रेलवेज आस्तै इस पुल दी आर्च गी त्यार करना, आर्च बी त्यार कीती गेई ते ओह्दे बाद जेह्ड़ी ऐ लास्ट कुछ म्हीने पैह्लें जेह्ड़ी ऐ गोल्डन आर्च बी जेह्ड़ी ऐ ओह् ज्वाइन कीती गेई। ओह्दे बाद जेह्ड़ी ऐ काफी ज़्यादा खुशियां मनाइयां गेदियां की के इंडियन रेलवेज ने इक बड़ी बड्डी अचीवमेंट जेह्ड़ी ऐ ओह् हासल कीती और केईं लोकें गी रोजगार बी दित्ता। इस ऐसे क्षेत्र दे बिच एह् बनाया गेदा जिस इलाके दे बिच जेह्ड़ी ऐ बिल्कुल बी रोड कनेक्टिविटी जेह्ड़ी ही ओह् नेईं ही। पैह्ले नंबर इंडियन रेलवेज ने रोड कनेक्टिविटी जेह्ड़ी ऐ ओह् जोड़ी, इस ब्रिज तक्कर जेह्ड़ी ऐ गड्डियें दी आवाजाही आंदी और इत्थां दे बसनीकी लोक बी जेह्ड़े न अच्छा खासा रोजगार कमा दे न और अपने आप गी इस बेल्लै भारत दा इक हिस्सा मन्ना दे। एह्दे थमां पैह्लें जेह्ड़ी ऐ इं'दी रोड दी कनैक्टिविटी नेईं होने दे कारण जेह्ड़ी ऐ फोन दी कनैक्टिविटियां बी जेह्ड़ी नेईं ही, टैलीकाम कंपनियां तक नेईं पुज्जी पाई दियां, जेह्दी बजह कन्नै एह् लोक अपने आप गी भारत दा हिस्सा नेईं मनदे हे, यानी कि भारत कोला कटे दा हिस्सा समझदे हे। लेकिन हून इस बेल्लै इं'दा जीवन जेह्ड़ा काफी ज़्यादा सरल होई चुके दा, लोक रोजगार कमा दे, शिक्षा दे बिच काफी ज़्यादा बेहतरी जरूर आई दी ऐ। फिलहाल ट्रायल लगातार चली जा दा ऐ और आने आह्ले कुछ दिनें दे अंदर जेह्ड़ी ऐ केंद्र थमां मंत्री बी आइयै इत्थै विजिट करी सकदे न और देश दे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी बी निगाहां जेह्ड़ियां न इस पुल दे उप्पर जरूर बनी दियां न, की के बाहुबली दे नाम थमां इस बेल्लै प्रसिद्ध होआ दा वर्ल्ड दा हाईएस्ट रेलवे ब्रिज, चनाब ब्रिज। और एह्दे उप्पर जेह्ड़ा ऐ अत्याधुनिक धातुएं कन्नै जेह्ड़ी ऐ त्यारी कीती जा दी ऐ, ताकि आने आह्ले टाइम पर अगर भूकंप दे झटके आई जंदे न, तेज तीव्रता दे भूकंप दे झटके आई जंदे न जां कोई ऐसा ब्लास्ट होई जंदा, ओह्दी जेह्ड़ी ऐ क्षमता जेह्ड़ी ऐ ओह् झेली सकदा ऐ। न्यूज़ 18 नेटवर्क आस्तै करणदीप सिंह। न्यूज़ 18 दे ग्राउंड रिपोर्ट च इक बारी फिर तुं'दा स्वागत ऐ। ते अज्ज अस तुसें दी अखनूर दी खोड़ सब डिवीजन दी अप्पर नरैना पंचायत च लेई आए आं, जित्थै थोह्ड़े दिन पैह्लें बक्करियें दी चोरी होई ही ते अज्ज उं'दी चोरी होई ही ते अस उं'दे कन्नै अज्ज उं'दे घर च मौजूद आं। केह् प्रॉब्लम होई ही, केह् चोरी होएआ हा? केह् नांऽ हां जी, तुं'दा? दर्शना। कुत्थै रौंह्दे तुस? अस रौह्ने नरैना। केह् होएआ हा? सुनने च आया कि तुं'दी बक्करियां बगैरा चोरी होइयां। हां जी, होई गेई बक्करी चोरी। जी। रक्खी दियां हां असें, कि'यां कि साढ़ा घरा खर्चा नेईं चलदा ऐ। जी। रक्खी दियां ते ओह् भला बेचियै ते चलो थोह्ड़े पैसे चार बनाइयै कोई घर अपना, हर चीज मैंह्गी होई दी ऐ ते किसै कन्नै पूरी गै नेईं ही पवै। गरीब बंदे आं अस, सिरसला गै इं'दे पर ही ते ओह् कोई चोरी चुक्कियै लेई गेआ। जी। हां जी, ते हून इस बास्तै असें भाई अगला अपना सिरसला जोड़ना, कि'यां जोड़ना? जी। हां। उं'दे बच्चे बी साढ़े कन्नै न, जि'यां इं'दी माता हुंदा आखना हा कि साढ़ा पूरा सिलसिला बी एह्दे पर हा ते बक्करियें पर हा ते साढ़ा जेह्ड़ा हून अग्गें दा जेह्ड़ा साढ़ा खर्चा ते ओह् चलना बड़ा मुश्कल होई जाना। ते इस बारे च गल्ल करने लेई उं'दे जागत बी साढ़े कन्नै न। अच्छा, केह् प्रॉब्लम होई ही, बक्करियां तुसें रक्खी दियां ही, कि'यां केह्, जि'यां सुनने च आवा कि चोरियां होइयां, केह् आखगे तुस? खर्चा निं चलदा घर, असें बक्करियां रक्खी दियां, इसलेई पढ़ना बी होंदे आं अस, 11मीं क्लास ऐ मेरी, ते फिर खर्चा निं चलदा, असें पढ़ने बी होन्ने आं ते रक्खी दियां बक्करियां उद्धर बन्नी होंदियां असें, रातीं कोई लेई गेआ चोरी करियै। केह् होएआ, केह् हा, कि'यां पता लग्गेआ तुसें पूरी गल्ल? अस जिसलै बडैह्र आए ना उट्ठियै इद्धर दिक्खेआ, ते दिक्खेआ असें उद्धर बक्करियां बैठी दियां हियां, तिन्न गै ही, असें च सारियां बैठी दियां होनियां, रातीं बारिश होआ दी ही, असें सारियां बैठी दियां होनियां, ते जिसलै बडैह्र अंदर गे, दिक्खेआ एह् तिन्न लब्भियां, बाकी कोई लेई गेदा, जाड़ा खु'ल्लेआ छोड़ी गेदा कोई। अच्छा, किन्नी बक्करियां ही टोटल? सारियां 10 बक्करियां ही। किन्नी चोरी होइयां? छे। हून तुस केह् चांह्दे ओ? हून चांह्दे आं असें इंसाफ लब्भै। जी, जी। जि'यां कि इं'दा आखना हा कि असें इंसाफ लब्भै, ते इस बारे च गल्ल करने लेई इं'दे गै ग्रांऽ दे लोक न साढ़े कन्नै। सर, केह् नांऽ तुं'दा? मेरा नांऽ शुभम शर्मा। जी, केह् आखना चाह्गे तुस? As a social worker, में आखना कि प्रशासन अग्गें इ'यै अपील लान्ने आं कि अगर इत्थै बिल्कुल रोडै दा बन्नै इं'दा घर ऐ, गरीब परिवार ऐ बेचारा, बड़ी औखे अस दिक्खने आं, है बी बेचारे बड़े गरीब न, इ'यां बड़ी मुश्कल अपना घर दा गुजारा करदे न। ते अस इ'यै गौरमैंट अग्गें अपील करना चाह्न्ने आं, जल्दी कोला जल्दी चोर पकड़ेआ जा। अज्ज इं'दी बक्करियां चोरी होइयां, कल कुसै होर नसकान होग। पैह्लें बी, थोह्ड़े दिन पैह्लें बी केह् होएआ कि इत्थै इक बाह्र जानवर बन्ने दे हे, गौ बन्नी दी ही, कोई गौ लेई गेआ हा कुसै दी चुक्कियै। पुलिस अग्गें रिपोर्ट बी दित्ती ऐ। चलो, पुलिस बी अपना कम्म करा दी होर सख्ती कन्नै एह्दा कम्म कीता जा होर चोर पकड़ियै बड़ी जल्दी उसी सख्त कोला सख्त स'जा मिली जा चोरै गी। होर में अपने ग्रांऽ वासियें अग्गें बी अपील कीती कि इं'दे गरीब परिवार ऐ, किश इं'दी मदद कीती जा ताकि एह् अपना दोबारा गुजारा चलाई सकन। होर किश लोकें मदद कीती बी ऐ, किश लोक हाल्ली बी फोन शोन करा दे न कि जि'यां मदद होंदी ऐ इं'दी, असें अपने तौर उप्पर बी मदद करनी ऐ। पुलिस दा बी कम्म ऐ, ओह् बी अपनी चाल्ली मदद करन, चोर गी पकड़ियै इत्थै लेई औन ते होर ओह् अपनी चाल्ली मदद करन, असें अपनी चाल्ली करनी ऐ। ते जि'यां असें ओह् सारे ग्रांऽ वासियें किट्ठे होइयै कोशश कीती दी ऐ, इसी दो चार बक्करियां असें लेई बी देनियां न, पूरी मदद करनी ऐ एह्दी जि'यां होई सकी साढ़े आक्खै। असें अपना जोर लाना, पुलिस अपना जोर ला। और मेरी तरफों 5000 रपेआ उस बंदे गी इनाम जेह्ड़ा चोर दा पता करै और चोर गी अग्गूं बास्तै बी, क्योंकि एह् छोटे जेह् ओह्दे कन्नै बड़ा बड्डा नुकसान होने गी असें बची सकने आं। अज्ज बक्करियां लेतियां, कल कोई होर बी नुकसान होई सकदा साढ़ा बड़ा बड्डा। ते एह्दे कन्नै गै जै हिंद, जै भारत। साढ़े कन्नै होर बी किश ग्रांऽ दे लोक न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, केह् नांऽ तुं'दा होर कुत्थै तुस रौंह्दे ओ? मेरा नांऽ रविंदर लाल, उप्पर नरैना रौह्न्ना में। इं'दे घर चोरी होई आखदे न, हून चार बक्करियां जां पंज बक्करियां इं'दियां गेइयां न। एह् जेह्ड़े बी घरै दे मालक, जि'नें घरै आह्ले आखदे, जो बड्डे बजुर्ग होंदे, जोन बी हैन, ओह् न डेली वेजर इक, नार्मल तनखाह् लभदी ऐ, ओह्दे कन्नै किन्ना गुजारा चली सकदा? ठीक ऐ, ते ओह् उ'नें थोह्ड़ी जेही चार बक्करियां रक्खी दियां हियां, ओह् बी चोर चोरी करियै लेई गेआ इं'दी। होर जेह्ड़े बी अग्गें पिच्छें हून रौह्ने आं अस लोक, असें बी कोई खतरा, इ'यां खतरा गै सेही होंदा ऐ। केईं बारी अस रातीं उट्ठियै दिक्खने आं, इक परिवारा दा जीव उठदा ते दिक्खी औंदा, ओह् सौंदा, दूआ उठदा ते ओह् दिक्खन जंदा टुरियै। मतलब दिक्खन लगी पौंदे न उ'नेंगी। ते इ'यां नींदर गुजारा, मतलब नींदर नेईं गै पौंदी ऐ। रातीं दिनें अस कम्म करने आं, रातीं असें ड्यूटी देने पौंदी ऐ। जो बी इ'यां प्रशासन ऐ, एह्दे गै इ'यै रिक्वैस्ट ऐ जे जेह्ड़ा बी चोर ऐ, उसी पकड़ियै सख्त कोला सख्त स'जा दित्ते जा। और इं'दा बी मतलब कोई नतीजा निकलै बचैरें दा। जो बी इं'दी चोरी कीती उ'न्नै, इ'नेंगी पता लग्गना चाहिदा। ठीक ऐ नी, चोरी कीती ऐ, चोर पकड़ेआ गेआ ऐ, मतलब किश बी ऐ, मतलब उसी स'जा ते लब्भै ना, मुड़ियै नेईं चोरी करेगा इत्थै। बस में इन्ना बोलना। ते जै हिंद ते जै भारत। जि'यां कि इं'दा आखना हा कि इं'दी जेह्ड़ी चोरी होई ऐ, जेह्ड़ा इं'दा चोर, पुलिस उसी पकड़ै, तां पकड़ने दे बाद उसी सख्त कोला सख्त स'जा दित्ती जा, ताकि चोर अगली बार चोरी करने कोला पैह्लें 10 बार सोचै। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख, सुनील सिंह बाबू अखनूर। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम च तुं'दा स्वागत ऐ। इसलै साढ़ी टीम पुज्जी दी स्पोर्ट्स स्टेडियम च। तुसेंगी तस्वीरें दस्सना चाहां कि त्यारियां जेह्ड़ियां जोरें पर न, और तुसेंगी सनाई ओड़चै कि इत्थै 11मीं जेह्ड़ी पुलिस शहीदें दी याद च जेह्ड़ी 11मीं प्रतियोगिता जेह्ड़ी ऐ, ओह् टूर्नामेंट इत्थै, ओह्दा जेह्ड़ा फाइनल ऐ, ओह् इत्थै परसों 23 तरीक जेह्ड़ा होना ऐ, और इत्थै मौके पर अज्ज एह्दा जायजा लैन पुज्जे दे न एसएसपी कठुआ। उं'दे नै गल्ल करने आं, जानने आं कि किन्नी बेसब्री कन्नै इंतजार रौंह्दा ऐ इत्थूं दे खिलाड़ियें गी और इत्थूं दी अवाम गी। पुलिस मार्टियर शहीदें दे टूर्नामेंट, उं'दी याद च एह् ऑर्गेनाइज कीता जंदा। साढ़े डीएसपी हे जेह्ड़े वीरगति प्राप्त होए हे पुंछ शैह्र बिच, 2003-4 बिच, ते उं'दी याद बिच इत्थै टूर्नामेंट स्टार्ट कीता गेआ हा, जो कि 2010 च शुरू होआ हा, जिसी साढ़े शहीद वैलफेयर कमेटी कठुआ, जिंदे प्रेसिडेंट सलाथिया साहब न, ते पुलिस ने मिलियै ऑर्गेनाइज करना शुरू कीता। ते बल्लें बल्लें होर लोक बी जुड़दे गे, स्पॉन्सर्स बी। हून एह् नार्थ जोन दा इक काफी बड्डा मन्ने दा टूर्नामेंट मन्नेआ जंदा ऐ, जेह्दे च काफी इंटरनेशनल प्लेयर्स जेह्ड़े इंडिया दी तरफ दा खेली चुके दे न ते आईपीएल च जेह्ड़े खेलदे, ओह् बी शिरकत करदे न इस टूर्नामेंट बिच। जि'यां कि थुहानूं पता ऐ, क्रिकेट जेह्ड़ा काफी मशहूर होई गेदा साढ़ी, इ'यां ते हाकी साढ़ी राश्ट्री खेढ ऐ, मगर क्रिकेट ही ज़्यादा पॉपुलर ऐ। ते युवा जेह्ड़े न, क्रिकेट गी तरफ उं'दा लगाव ऐ, ते जेह्ड़ियां बी बुराइयां न समाजिक, ते उं'दे कोला फिर एह् जिसलै क्रिकेट च ध्यान दिंदे न खेलने बिच, ते ओह् ओह्कड़ी बुराइयें कोला दूर रौंह्दे न, जि'यां नशा बगैरा, एह्कड़ी चीज़ां न। नो डाउट कि पुलिस जेह्ड़ी अपने प्रोग्राम अलग-अलग करवांदी रौंह्दी ऐ, लेकिन युवा दा बड़ा सारा तबका जेह्ड़ा ऐ, ओह् कुतै ना कुतै नशे आह्ले पासै जा करदा। केह् सनेहा रौह्ग इस स्पोर्ट्स स्टेडियम दा तुं'दी तरफा? दिक्खो जी, एह् समाज जेह्ड़ा ऐ, क्योंकि समाजिक बुराई ऐ नशा इक, ते समाज गी अग्गें आना ही ऐ। में पैह्लें बी बोले दा कि अगर दूए म्हल्ले च कोई नशा करा दा ऐ, तुस सनागे निं, कल गी उ'ऐ नशा थुआढ़े घर बी पुज्जी जाना, फिर तुसें प्रॉब्लम होनी ऐ ज़्यादा। फिर तुस जिसलै पुलिस कोल आंदे ओ, उसलै काफी लेट होई गेदा होंदा। इसलिए जिसलै तुस दिखदे ओ कोई ऐसा, कोई बी अनासर ऐसा, कोई बी ऐसा शख्स जेह्ड़ा कि नशा करा दा, नशा फैला दा ऐ, बेचा दा ऐ, तुस साढ़े नंबर उप्पर इतलाह देई ओड़ो। पुलिस दी हैल्पलाइन न, पुलिस दे 100 नंबर ते आई ऐ, पुलिस स्टेशन थुआढ़े कोल न, गुप्त तरीके कन्नै अस थुआढ़ी सूचना रखगे ते जेह्ड़ा बी ऐ एह्दे मुलव्वस ऐ, उसी अस फड़ियै जो बी कानून दे दायरे च लाइयै ओह्दे एक्शन लैगे, तां चीज़ां रुकदियां न। जम्मू कश्मीर पुलिस ते कम्म करा करदी, लेकिन जि'यां स्पोर्ट्स दी गल्ल कीती, इत्थै होना ऐ फाइनल, ते स्थानीय ऑर्गेनाइजेशन, संस्था कि'यां अग्गें आवा करदियां एह्दे योगदान ऐ? जि'यां कि तुहानू असें दस्सेआ कि एह्दे बिच पुलिस ते शहीद वैलफेयर कमेटी ते आई ऐ, बाकी डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन, बाकी ओह्दे कन्नै जुड़े दे मैह्कमे अलग-अलग न, सारे अपना-अपना योगदान देआ दे न। बिल्कुल, एसएसपी कठुआ इ'नें आखेआ कि पुलिस जेह्ड़ी ओह् अपना कम्म करा करदी ऐ, लेकिन युवाएं गी दिशा देने दा जेह्ड़ा कम्म ऐ, ओह् कुतै ना कुतै समाज दा बी ऐ, समाज बी कुतै ना कुतै अग्गें आने पौना। और साढ़े कन्नै इक साथी होर जुड़ा करदे न। जी सर, केह् नांऽ सर, केह्ड़ी ऑर्गेनाइजेशन कन्नै? मेरा नांऽ रविंदर सिंह सलाथिया ऐ। साढ़ी जेह्ड़ी ऑर्गेनाइजेशन ऐ, that is a शहीद वैलफेयर कमेटी, जेह्ड़ी कठुआ दी ऐ। एह्दे च अस, जि'यां एसएसपी साहब सना दे हे कि डीएसपी शहीद होए हे मनजीत सिंह साहब, उं'दी याद च एह् टूर्नामेंट गी असें शुरुआत कीती ही। साढ़ी कोशिश ही कि अस उ'नेंगी डेडिकेट करिए एह् टूर्नामेंट, मगर उसलै जेह्ड़े वर्दी डीजीपी हे खुड्डा साहब, ओह् उस फाइनल मैच च आए हे और जिसलै उ'नें इस टूर्नामेंट दा स्तर दिक्खेआ ते उ'नें इसी पुलिस दा परमानेंट फीचर बनाई लेआ। उस तो बाद सानूं इ'यां इक बड़ा हौसला होआ कि पुलिस साढ़े कन्नै ऐ और साढ़ी कमेटी जेह्ड़ी ऐ, अस दोए सांझे रूप च उं'दे कन्नै कम्म करने आं। पुलिस दा बी बड़ा योगदान ऐ। पुलिस इस टूर्नामेंट ताईं, में बड़ा आभार प्रकट करना कि जेह्ड़े डायरेक्टर जनरल पुलिस दिलबाग सिंह साहब ने, उ'नें इस टूर्नामेंट गी 10 लक्ख रपेआ हर साल दिंदे न। तो उं'दा बी बड़ा शुक्रिया अदा करना कि उस टूर्नामेंट गी कामयाब करने ताईं पुलिस, क्योंकि पुलिस कठुआ दी जेह्ड़ी डिस्ट्रिक्ट, असें पूरी डिस्ट्रिक्ट दे जिन्ने बी शहीद होए दे न, उं'दा परिवार बी उस दिन इत्थै आंदा ऐ श्रद्धांजलि। गल्ल पुच्छां कि बड़ी बेसब्री कन्नै लोकें गी इंतजार रौंह्दा ऐ, लेकिन फाइनल जेह्ड़ा कुतै ना कुतै डिले होई जंदा, लोकें च इक थोह्ड़ी ओह् बनी जंदी ऐ निराशा जी। केह् सनेहा रौह्ग लोकें गी? तुस बिल्कुल कारण केह् रौंह्दा ओह्दे बिच? तुस बिल्कुल ठीक आखा दे ओ। साढ़ा मकसद होंदा ऐ कि टूर्नामेंट च कोई बी विलंब निं होवै, मगर जि'यां तुसें आखेआ कि एह् विलंब क्यों होएआ, तो में तुहानू दस्सां कि क्योंकि पुलिस कन्नै रिलेटेड ऐ, 6 जनवरी दे बाद इसी कंटिन्यूड अस कोई 8-9 तक असें इसी फाइनल करना हा जनवरी च। जी, जी। मगर उसलै ही रजौरी कांड होई गेआ। जिसलै रजौरी कांड होएआ ते पुलिस दा सारा फोकस जेह्ड़ा शिफ्ट होई जंदा अपने उद्धर पासै। फिर ओह् सिक्योरिटी दा ओह् बड़े मसले, क्योंकि डायरेक्टर जनरल पुलिस ने इसी क्लोजिंग करनी होंदी। अस कोशिश कीती कि अस इत्थै कठुए च दोबारा टाइम लैने उं'दे कोला, मगर उसलै जेह्ड़े एसएसपीज हे उं'दी ट्रांसफर्स होई गेइयां। 23 मार्च गी एह्दा सवेरे 9, 9:30 बजे मैच शुरू होई जाना कठुआ स्टेडियम च, और कोशिश ऐ कि 12 बजे, उम्मीद ऐ कि डायरेक्टर जनरल पुलिस साहब इत्थै पुज्जी जानगे स्टेडियम च, क्योंकि ओह् जिसलै क्लोजिंग होनी ऐ, ओह्दे बाद ओह्दे इनाम बंडे जाने। जिन्ने बी लोकें इत्थै कम्म कीते दा, सैह्योग दित्ते दा, उ'नें सारें गी सम्मानित करना ऐ। तो साढ़ी कोशिश ऐ कि अस उस दिन इसी मैच गी कंप्लीट करिए। बिल्कुल, सलाथी साहब इ'नें बी आखेआ कि लोक जेह्ड़े न बड़ी तादाद च आन और इस कार्यक्रम गी सफल बनान। कुतै ना कुतै जेह्ड़े क्रिकेट प्रेमी ऐ, उ'नेंगी इंतजार रौंह्दा ऐ एह्दा फाइनल दा। साढ़े कन्नै इक साथी होर बी जुड़ा करदे न। जी सर, केह्? इंदर सिंह जसरोटिया। और तुहानू पता इत्थै टूर्नामेंट जेह्ड़ी इत्थै मात्तरे टूर्नामेंट होंदी, बड़ी शैल टूर्नामेंट होंदी कठुए च, और नार्थ जोन दी इसी सारें कोला बिगेस्ट टूर्नामेंट मन्नेआ गेआ। और अस एह् चाह्न्ने आं कि होंदा बी ऐ कि जिन्ने बी साढ़े इत्थै खेल प्रेमी न, ओह् सारे दिक्खन आंदे न और अच्छा लगदा उ'नेंगी कि बाह्रों कोई प्लेयर, अच्छा इंटरनेशनल प्लेयर खेला दा इत्थै आइयै, जां कोई आईपीएल दे प्लेयर खेला दे आइयै। ते में ओह्दे च केह् होंदा कि लोकें च इक इंटरस्ट बनदा खेलने गी। नशे तो दूर रौंह्दे कन्नै, जेह्ड़ा इक बारी जेह्ड़ा ग्राउंड च आई जा, फिर ओह् नशे तो दूर ही रौंह्दा। जो एह् केह् आखगे, खेल कन्नै जुड़ना चाहिदा? हां, खेलने कन्नै जुड़ना चाहिदा। में ते आखना कि जिन्ने बी होर जेह्ड़े खेली चुके दे न, उ'नें बी आना चाहिदा, उ'नें बी थोह्ड़ा इंटरस्ट लैना चाहिदा। जि'यां में आन्ना ग्राउंड च, लोक बच्चें गी क्रिकेट दी कोचिंग दिन्ना आइयै में, उ'नें टिप्स दिन्ना आइयै। ओह् केई, में जिसलै स्टार्ट कीता हा इत्थै लास्ट ईयर, तो इत्थै घट्ट तो घट्ट कोई 10 जां 15 बच्चे, हून 50 बच्चे आंदे न क्रिकेट सिक्खन। में सारें गी एह् रिक्वेस्ट करना, सारे कठुआ बासियें जेह्ड़े दाएं बाएं दे ग्रांऽ न, जो हैन, ओह् सारे उस दिन 23 मार्च गी सारे फाइनल मैच दिक्खन आन 9 बजे ग्राउंड दे, स्टेडियम ग्राउंड दे बिच। बिल्कुल, एह् बी क्रिकेट प्रेमी जेह्ड़ी संस्था ओह्दे कन्नै जुड़े दे न। तुसें सनाई ओड़ेआ कि 11मीं पुलिस मार्टियर जेह्ड़ी T20 tournament दा फाइनल ऐ, ओह् इत्थै 23 तरीक होना ऐ, जेह्दे बिच डीजीपी ने इत्थै पुज्जना और फाइनल मैच जेह्ड़ा इत्थै होना ऐ। और एसएसपी कठुआ ने बी लोकें गी अपील कीती ऐ कि ज्यादा कोला ज्यादा तादाद इत्थै स्टेडियम च पुज्जन और इस मैच जेह्ड़े फाइनल दा लुत्फ लैन। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह।